राम राम दोस्तों, आज हम अपने परिवार, खानदान अर गाम, इन तीन सामाजिक संस्थानां के नाम जाणै हैं, पर पुराणे टाइमां में इनके आगे पाछे कुछ और चीज भी आया करदी। वह के चीज थी, इब्बी भी सै या खत्म हो ली? आओ देखें। दोस्तों, किसी भी समाज की सबतै पहली अर सबतै छोटी इकाई होवै परिवार। पर उस टाइम पे आज आले परिवार नहीं होया करदे कि जिस भाई का ब्याह होया, वही न्यारा होकर बैठ गया। पुराणे टाइम में तो बहुत बड़े बड़े परिवार होया करदे अर कई पे तो एक छत के नीचे बहुत सारी पीढ़ी कट्ठी रह्या करदी। अर इन सारी पीढ़ियां का जो मुखिया होया करदा, उन्हें गृहपति कह्या करदे। इब आप न्यू सोचोगे, इतना जणे एक परिवार में, उनका के रोले रबदे नहीं होंदे होंगे, के मनमुटाव नहीं होंदे होंगे आपस में? तो दोस्तों, रोले भी होया करदे, मनमुटाव भी होया करदे, पर जो यो गृहपति था, घर का मुखिया था, यो इन रोलां नै कति निष्पक्ष तरीके तै निपटा दिया करता। पर जब ये परिवार साधारण जीवन नै छोड़कर उन्नति के रास्ते पे, पैसा कमाण के रास्ते पे जाण लग गए, तो इनका साथ रहना मुश्किल हो गया। पहले पहले तीन पीढ़ियां के लेवल पर न्यारे होया करते, फिर दो पे, अर इब तो कति पहली पीढ़ी पर न्यारे हो जाए हैं। अगला पॉइंट सै खानदान। दोस्तों, इब तो खानदान भी छोटे छोटे हो गए। पहले तो सोचो, परिवार कितने बड़े होया करदे। तो जो ये खानदान थे, ये तो तीन, चार, पांच परिवारां के मिलकर बना करदे। हालांकि आज भी खानदान की परिभाषा अर स्वरूप तो वही है, पर एक खानदान का पॉइंट डिस्कस करना जरूरी था, क्योंकि यो पॉइंट आपां नै अपने अगले पॉइंट पर लेकर चालेगा, जिसके बारे में शायद किसी ने नहीं सुना होगा। जब बहुत सारे बड़े बड़े खानदान मिल जाया करदे, तो उस ग्रुप नै थोक कहण लाग जाया करदे। इब या थोक कुकर बण्या करदी? मान लो, एक पांच छह पीढ़ी ऊपर कोई दादा था, उसके परिवार होया, उसके परिवार तै खानदान बणे, उन खानदानां तै और परिवार बण के वह भी खानदान बण गए, तो छह सात पीढ़ी का जो यो सफर है, इसनै थोक कह्या करें। अर फिर इस सारे के सारे ग्रुप नै उस बड़े दादा के नाम तै जाणन लाग जाएंगे। उदाहरण के तौर पे रामस्वरूप के, कालू क्या के, धन्नी क्या के, इस तरीके तै इस थोक का नाम पड़ जाए हैं। अर जो पाना आपां इब कहवां हैं, वो इसका असली स्वरूप नहीं है। जो असली पाना होया करदा, जड़ै या थोक रह्या करदी, उसे के रहण आले एरिया नै पाना कह्या करदे। हालांकि आजकल तो गामां में सारे मिक्स जाति के लोग ओड़ै पावै हैं, पर पहले सिर्फ एक थोक के रहण आले एरिया नै ही पाना कह्या करदे। राम राम तै इस थोक का महत्व खत्म होंदा चला गया। पर जब तै यू सरपंच बणन आला सिस्टम चालू होया है, फेर तै थोक एक्टिव होगी, चाहे तो अपनी मनपसंद का सरपंच ल्याण ताईं या फिर सरपंच अपनी ही थोक में तै बणवाण ताईं। दोस्तों, आपनै जै वीडियो याड़े तक देखण में मजा आया है, तो अपने चैनल पर इसी इसी गामां की जानकारी देण आली कुछ और वीडियो भी हैं, ज्यूकर हरियाणा के चार दरवाजे, शानदार गाम हरियाणा के अर गामां के कुछ मजाकिया नाम, इन सारियां का लिंक मन्नै नीचे डिस्क्रिप्शन में दे दिया है। पहले या वीडियो देख लो, फिर ये भी देख लियो। उसके बाद अगली यूनिट सै गाम। इसके बारे में ज्यादा बात करने की जरूरत नहीं, क्योंकि सबनै पता है गाम का सामाजिक ढांचा किसा है। पर जै फिर भी आपनै देखणा है कि 200 साल पहले पुराणे गाम म्हारे किसे होया करदे, थारे भाई नै वीडियो बना रखी है, लिंक नीचे दे दिया, इस वीडियो पाछै वा भी देख लियो। अगली जो यूनिट सै और जो सबतै बड़ी यूनिट होया करदी, गाम तै भी ऊपरली एक सामाजिक संस्था होया करदी, जिसके बारे में शायद इब तो किसी नै भी नहीं पता होगा। इन्हें कह्या करदे थाप। दोस्तों, ये थाप वाला सिस्टम मेडिएवल टाइम तक भी चाल्या करदा, इसके सबूत भी मिले हैं। पर या थाप बण्या कुकर करदी? मान लो एक गाम है, वो इतना बड़ा हो गया, जनसंख्या बढ़ बढ़ के, कि लोग इब उसमें साथ नहीं रह सकते, तो वह क्या करते, उनमें तै कुछ लोग लिकड़ के दूसरा गाम बसा लिया करते, फिर उनकी रिश्या कुछ और लिकड़ के तीसरा गाम बसा लिया करते। नुए चार पांच गाम लोग लिकड़ लिकड़ के उस मेन गाम में तै बस जाया करदे। तो इस पांच छह गाम आले ग्रुप नै थाप कह्या करदे। हालांकि जो ये गाम लिकड़ लिकड़ गए हैं इस ओरिजिनल गाम में तै, ये सारे के सारे गाम अपना जो मुख्य गाम है, वो उसे ओरिजिनल गाम नै मान्या करदे। अर इस गाम नै टीक कह्या करदे। अर इस गाम का जो चौधरी होया करता मुख्य गाम का, वो ही सारी थाप का चौधरी मान्या जाया करता। कुछ सदी पहले तक तो ये जो दूसरे गाम लिकड़ लिकड़ गए हैं, ये इस चौधरी तै चौधरियात टैक्स भी दिया करदे। हालांकि 200 साल तक ये चीज नहीं देखण नै मिली है। जो राजे महाराजे पुराणे टाइम में होया करदे, उन खातर यो सिस्टम टैक्स लेण ती बहुत सही होया करदा। इस जो थाप का चौधरी था, इस तै कह दिया करदे कि भाई फलाणे, तेरे पांच गामां में, यानी तेरी थाप पे 100 रुपये टैक्स लेना है, तेरी मर्जी है, तू इन पे एक पे तै 100 लेकर दे दे, चाहे 20-20 सब पे लगा। फिर ये जो थाप का चौधरी होया करदा, यू गाम के चौधरी तै बात करके टैक्स कट्ठा करया करदा। पर इब ये थाप खत्म हो ली। दोस्तों, आपने अपने ग्रामीण समाज की इकाइयां के बारे में जान के किसा लाग्या, मन्ने कमेंट करके जरूर बताइयो। मैं थारा भाई गौरव मान थारा दिल तै धन्यवाद करूं।